और काशी नगरी में भैया गंगा घाट का किनारा हम गायक कलाकार अमलेश शुक्ला आप सबके प्रणाम करते ही और आप सबसे ही हाथ जोड़ करके निवेदन बा कि आप लोग हमारे चैनल के अमलेश शुक्ला हमारा ये चैनल है, आप लोग जरूर सब्सक्राइब करिएगा, लाइक करिएगा, कमेंट करिएगा। अगर आपको ये कजरी अच्छा लगे तो बेल आइकन को भी दबा करके अपना आशीर्वाद दीजिएगा। कहना है कि आसो आपन साध पुरई डुबकी गंगा में लगई आसो आपन साध पुरई डुबकी गंगा में लगई अब भोले बाबा के हो मनई सहर बनारस गंगा में लगई भोले बाबा के हो मनई सहर बनारस अरे सहर बनारस सहर बनारस सहर बनारस वहाँ देखा था शीतला माई का दरबार, प्यारा झंडा माई का प्यारा घाट शीतला घाट। कहाँ के बाद ये शीतला घाट पे शीतला मैया सब दिन सब ही पे सहैया सब दिन सब ही पे सहैया सब दिन सब ही पे सहैया शीतला घाट पे शीतला मैया सब दिन सब ही पे सहैया सब दिन सब ही पे सहैया सब दिन सब ही पे सहैया। माई के दरबार में आके काशी आके का करब नरियर चुनरी चढ़ैबे माला अड़हुल फूल जुटैबे नरियर चुनरी चढ़ैबे माला अड़हुल फूल चढ़ैबे सहर बनारस अइलीना कहसो आपन साध पुरैबे डुबकी गंगा में लगैबे भोले बाबा के मनैबे सहर बनारस बाबा के बिना मनैले कोनो काम नहीं होला, बाबा के बिना जल चढ़ैले कोनो काम नहीं होला। कहा के बात बा औघड़ दानी के गुण गईबे औघड़ दानी के गुण गईबे बेल पत्र धतूर चढ़ैबे बेल तन भर भसमी रमैबे जागब
नहीं सोला, काहे से कि अन्नपूर्णा माई सबकर भंडार भरलीन और माई के कृपा से सब प्रसन्न रहला। कहला कि अन्न धन अन्नपूर्णा माँ दी है, अन्न धन अन्नपूर्णा माँ दी है, दुर्गा देवी दुख हरली है, दुर्गा देवी दुख हरली है, दुर्गा देवी दुख हरली है। तो कहा के बा जे दूर दूर से आवत बा, कोई अपने गाड़ी से आवत बा, कोई ट्रेन से आवत बा, और ट्रेन से जे आवत बा या प्लेन से जे आवत बा, वो का कहत बा कि टटके टटक टिकट कटैबे, टटके टटक टिकट कटैबे, मानस मंदिर देखे जइबे, मानस मंदिर देखे जइबे, शहर बनारस जइबे, गंगा में लगई पूरे बाबा के मनैबे, शहर बनारस जइबे, साध पुरैबे, गंगा में लगइबे, शहर बनारस जइबे। और अंतिम में बात कहबा कि यहाँ सबकर दर्शन करके संकट मोचन हनुमान जी का भी दर्शन, भैरव बाबा का भी दर्शन, कैसे काशी के कोतवाल के बिना कोनो दर्शन पूरा नहीं होला, तो उनके भी प्रणाम बा और हनुमान जी के भी प्रणाम बा। कहा के बा का जे भक्त शिरोमणि कहल जाला, कहा के बा कि अंजनी लाला के ही लगाई, अंजनी लाला के ही लगाई, सबके श्रद्धा सुमन चढ़ाई, सबके श्रद्धा सुमन चढ़ाई, अंजनी लाला के गुण गाइब, राजा राम जी के गुण गाइब, सबके श्रद्धा सुमन चढ़ाइब, सबके तुलसी वाला माला चढ़ाइब, तुलसी वाला माला चढ़ाइब, आपन जीवन धन्य बनैबे, आपन जीवन धन्य बनैबे, संकट मोचन जा करके बाबा के चरण में नतमस्तक हो जाए के बाद कि संकट मोचन बाबा के मनाइबे, संकट मोचन बाबा के मनाइबे, शहर बनारस जइबे ना, कि आसो साल पुरैबे, डुबकी गंगा में लगइबे, भोले बाबा के मनइबे, शहर बनारस जइबे ना, शहर बनारस, शहर बनारस जइबे ना, अरे जइबे ना, मनइबे ना, अरे गंगा माई के मनइबे, भोले बाबा के मनइबे, काल भैरव बाबा के मनइबे, शीतला माई के मनइबे, कि आसो गंगा में लगइबे, भोले बाबा के मनइबे, शहर बनारस जइबे ना, शहर बनारस जइबे ना, शहर बनारस जइबे ना, शहर बनारस जइबे ना। सबके सबके प्रणाम बा और इन निवेदन बा